हमरा भौजाई के ए घर में अइला खाली 2 महीना बीतल रहे। 1 महीना पहले ही भाई कमाए खातिर निकलल रहले। जब से भाई बहरी गई रहले तब से हमार भौजाई रोज हमरा ले बड़ वाला मोमबत्ती मंगवावत रहली और रात होखते मोमबत्ती लेके अपना कोठारी में चल जात रहली। आखिर मैं वो अतना मोमबत्ती के का करेले ई राज जाने खातिर हम चुपके ले उनका कोठारी में लुका गईनी। तनिके देरी बाद भौजाई कोठारी में आईली और केवाड़ी बंद करके आपन। आजकल हम अपना भौजाई ले बहुते नजर चुरावत रहनी, काहे कि हम ना चाहत रहनी कि उ फेर ले हमरा के उहे काम देस जवन कि हम ना कल चाहत रहनी। एही ले उ दूर दूर भागत रहनी। घर से ऐसा निकलत रहनी कि उनका पता ना चले कि हम बहरे जात पानी। बाकिर आज उ हमरा के देख लेहली और हमरा के एगो काम बता देहली। उ काम हम ना कल चाहत रहनी। हम मोहल्ला के किराना दुकान के ओरी जात रहनी। भौजी हमरा से कुछ मंगौले रहली जवन हम उनका खातिर ना ले आवल चाहत रहनी, काहे कि अब तो दुकानदार भी मजाक उड़ावे लागल रहे। बाकिर भौजाई के मना कैसे करी थी। माई भी कहले रहली कि भाई घर में नहीं खन त तू भौजाई कुछो मंगई हन त मना मत करी हा। यही से हम उनकर कुल बात मानत रहनी। आज फेरू हम दुकान के बहरी खड़ा होके दुकान के खुले के इंतजार करत रहनी। जैसे ही दुकानदार दुकान खोलले हम आगे आके कहनी कि ई ला पैसा और ये एगो बड़का मोमबत्ती दे द जवन सबसे मोट होखेला। दुकानदार हंस देहलस और पूछलस कि रोज इतना मोमबत्ती के का करेला। यार तू तब बड़ लोग बाड़ा, बढ़िया परिवार के हुआ, तुहार भाई बहरी गयल बाड़े, इन्वर्टर काहे ना लगवा लेत बाड़ा। का तू आज के जमाना में भी बिजली गयला के बाद मोमबत्ती जरा के काम करत बाड़ा। आज हमरा तनी खीस बर गई और हम ओकरा ले कहनी कि हमरा के हमार सामान दे दा, हमरा औरी काम बा। हमरा उनका ले कहे के मतलब ई रहे कि तू अपना काम ले काम रख, तो हर काम ह सामान बेचल। हम मोमबत्ती लिहानी और ये घरे आ गईनी। भौजी पहले ही ले खड़ा होके इंतजार करत रहली। हमार भौजाई बहुते सुंदर रहली। उनका रंग खाली गोर ना रहे बलुक वो सुंदर भी रहली। सब लोग अचरज में पड़ गए रहे कि उ अतना सुंदर कैसे बाड़ी। अतना सुंदरता फिल्म के हीरोइन भी ना हो खेली। इहे सुंदरता रहे जौना के देख के हमार माई तुरंते सोच लेहली कि अपना बेटा के बियाह इनका ले कराइब। बियाह के 1 महीना बाद तक ले कुल खानदान के लोग जे बियाह में ना आल पाल रहलन उ लोग बार बार हमनी के घरे आवत रहलन। हमरा भौजाई के देख के उ अचरज में पड़ जात रहले और पूछत रहले कि तुहार कोनो बहिन बाड़ी कि ना। बाकिर भौजी इकलौता ही रहली। भौजी जब हमरा हाथ में मोमबत्ती देखली तो उ बहुते खुश हो गईली। उ खुशी खुशी हमार हाथ ले मोमबत्ती लेके ओकरा भीतर के सूत निकाल के ओहिजे फेंक देहली और मोमबत्ती लेके अपना कोठारी में चल गईली। सांझ हो गई रहे। उ सांझ के बाद कोनो काम ना करत रहली। उ अपना कोठरी में अकेले बैठल रहत रहली। माई कहत रहली कि शायद गौरव बेटा उनका के फोन करत हुई हैं। बेचारा लोग के अभी अभी बियाह भइल रहे और ये दोनों जने अलगा हो गईलन। बियाह में बहुते खर्चा हो गई रहे, ए से उनका वापस जाए के पड़ल। बाकी कोनो बात ना, 1 बरिस में वापस आ जाई हैं। हमार पतोह के दिल त दुखाते हुई। हमार माई भौजाई के मुंह में पड़ गई रहली। माई के उनका में कोनो दोष ना लौकत रहे। ई बहुते अजीब आ अनोखा रहे कि उ एगो सास होइयो के हमरे भौजाई ले अतना प्यार करत रहली। हमार भौजाई भी सबका साथे बढ़िया से रहत रहली। बाकी सांझ होकते उ अपना कोठारी में चल जात रहली। हमरा इस बात से अचरज रहत रहे कि अगर मोमबत्ती जरा के अजोर करे खातिर मंगौले बाड़ी तो ओकर धागा काहे निकाल देली। एकरा बिना तो जरी ना, तो फिर एकरा के मंगावे के का फायदा। हम कुछो ना समझ पावत रहनी। हम तो बहुते चिंतित रहत रहनी। दुकानदार हमरा के ताना मारत रहे। दोसर दुकान पर जाए के सोचनी, बाकिर दोसर का दुकान एहजा से बहुते दूर रहे। एकरा में हमार समय के बर्बादी होखत रहे। अब गर्मी से हम इतना चक्कर ना लगा सकत रहनी। यही ले उहे दुकान ले सामान खरीदे लगनी। बाकिर
ई मोमबत्ती आजकल इतना सस्ता कहाँ मिलेला। भौजी रे पैसा मांगे में भी लाज लागत रहे। हमरा लगे जवन पैसा रहत रहे उहे खर्चा करत रहनी और ई बात हमरा बिल्कुल पसंद ना आवत रहे। माई कहली कि अगर तोहरा पैसा लेके काम करे के बा त तोहरा ले काम करावे के का जरूरत बा, वो अपना भाई के ही कह देस त एकरा चलते हम कोनो दिक्कत ना रहे। बाकी ई सब का होखत रहे। ई बात तो ठीक बा कि घर में लाइट जात रहे और ई मोमबत्ती के इस्तेमाल लाइट खातिर ही कइल जाला। एकर मतलब कि भौजी भी इहे करत रहली। एकरा चलते हम बहुते तंग आ गइल रहनी। हमार जेब भी खाली होखे लागल रहे। हमरा कुछो समझ में ना आवत रहे। यही बीच में दिवाली भी आ गई। हमनी के दिवाली भी गुजार देहनी जा। हम एगो तरकीब निकलनी। हम कुछो पैसा एडवांस देके इन्वर्टर खरीद लेहनी और अपना घर में लगा देहनी। अब हमरा पूरा भरोसा रहे कि एकरा बाद भौजी हमरा से मोमबत्ती ले आवे के ना कही, काहे कि घर में इन्वर्टर लाग गइल बा। परिवार के लोग भी खुश हो गए। अम्मा कहली कि तू अपना पैसा ले घर में सामान मंगैला हा, तू भी अपना बड़ भाई निहन बाड़ा। वो बाद में अपना बारे में सोचेला, पहले हमने के बारे में सोचेला। यही से बेचारा इतना जल्दी वापस चल गई। अभी तो ओकर ब्याह भइल रहे। बाकी उनकर मेहरारू बहुते नीमन बाड़ी, कब्बो कोनो शिकायत ना करेली। हमरा भरोसा रहे कि अब भौजी भी हमरा के उ काम ना दी है। बाकी हम त अचरज में पड़ गईनी जब अगला दिने भौजी हमरा के पैसा दे के कहली कि हमरा खातिर एगो मोमबत्ती ले आवा। काल्हो ना ले आइला। हम कहनी कि भौजी अब एकर का जरूरत बा, अब त इन्वर्टर भी लाग गइल बा। एह बात पर उ शांत हो गईली। भौजी के बात माने के पड़ल। बाकी हम अचरज में रही कि अब त इन्वर्टर भी लगवा देले रहनी, तबो उ हमरा ले ई सब काहे कहत रहली। खैर जवन हम ना चाहत रहनी हमरा उहे करे के पड़ल। एक दिन हम भौजी ले पूछनी कि एकर का करेलू, त उ एह बात पर हंसे लगली आ कहली कि रात में खिड़की खोल दे, तू खुदे देख लिहा कि हम एकर का करेनी। हम हैरान रह गनी। हमार भौजाई बहुते बेसी अजीब रहली। भौजी ओह दिन हमरा से अजीब बात कैले रहली। हम ई बात माई के भी ना बता सकत रहनी। एक दिन भाई के फोन आयल और उ माई से कहत रहलन कि लागता आप लोग हमरा मेहरारू के बहुते प्यार से रख ले बानी जा, उनका हमरा से कोनो मतलब नहीं खे। हमरा के फोन ना करेली, हमरा से बातों ना करेली। बाकी माई कहली कि उ त सांझ के सब काम खत्म कर देली और कहेली कि हम कोठरी में जात बानी तोहरा से बात करे, काहे कि ए घड़ी ओहिजा सवेरे के समय होखेला। हम उनका के परेशान ना करेनी कि तोहरा ले बात करत होखी है, तू त एहिजा रहेला ना त बताइए के गुजारा हो सकेला। हमार भाई एह बात पर अचरज में पड़ गइलन। उ कहले कि ना ऐसन कुछ हो नहीं खे, हमनी के बात करे नहीं जा। बाकी उ उतना समय ना देवेली। शायद भाई भी उनकर इज्जत बनौले रख ले। अब बात के पलट देले। माई के भी शौक होखे लागल। तब से माई रात के खाना बनावे के काम भौजी के दे देहली और कहली रात के पूरा खाना तोहरा बनावे के बा। खाना बनावे के मतलब ई रहे कि उनका खाना बनावे के रहे, सबका खातिर खाना तैयार करे के रहे और ओकरा बाद खाए के बर्तन भी धोवे के रहे, जोना में बहुत समय लाग जात रहे। रात के 10 तक बाजिए जात रहे। हमनी के घर में खाना देर से खाइल जात रहे। भौजी 2 दिन तक काम कैली, ओकरा बादू परेशान हो गई और कहली कि हम ई काम ना करब। पहले तो हमार मर्द के बाहर भेज दिहल गई। ब्याह के बेरी रौरा ऐसन कुछो ना बतौले रहनी जा कि वो इतना जल्दी वापस चल जाइए और ऊपर से हमरा घर के काम करावत पानी जा। हम दिन के खाना पका दे, बाकी रात के खाना ना बनाए। जब वो मना कर देहली और ये अपना पे आ गईली तब फिर माई का करती। फिर घर में झगड़ा होखी तो कुछ वो ठीक ना होखी। हमार माई ऐसन ना रहली, उनका झगड़ा करे के कोनो सबक ना रहे। यही से वो खामोश हो गईली और हमहू सोच लेहनी कि हमहू देखब कि भौजी का करेली। और वो अपन ही तक कहले रही कि हम खिड़की खोल दे और तू खुदे देख लिहा। हम सोच लेले रहनी कि आज रात के हम उनका कोठरी के खिड़की के बाहर जरूर जाए। उनकर कोठरी एगो कोना में बनल रहे।
बहरी एगो छोट बाथरूम रहे। ई हिस्सा भाई के दिहल गईल रहे, काहे कि उनकर बियाह भइल बा त ऊ लोग तनिका किनारा पे रहस। हमरा ई बात त नीक ना लागत रहे, काहे कि रात के समय रहे और ई भौजाई के कोठरी के खिड़की ले बहरी खड़ा होके भीतर झांकल केहू देख लिहित त हमार बड़ बेइज्जती हो जाए। माई त न जाने हमरा के का सुनौती। एगो त उनकर मर्द घर में नइखन, तू के होत बाड़ा रात के समय में ओकरा लगे जाए वाला। जब हम चारों ओर देखनी त केहू ना रहे। फेरो जब हम खिड़की के ओर गईनी त खिड़की बंद रहे, बाकिर भीतर से अजीब अजीब आवाज आवत रहे। लागत रहे कि भौजी के दर्द होखर बा। हम अचरज में पड़ गईनी कि भौजाई का करत बाड़ी। ऊ कहत रहली कि खिड़की खोल दे, बाकिर वो खिड़की ना खोलली। हम ओहिजा से वापस चल गईनी। भोरे हम भौजी से पूछनी कि खिड़की काहे ना खोलनी, त कहली कि अच्छा तू देखे आयल रहा, हम तो बस मजाक करत रहनी। तोहरा लाज नइखे लागत, तू हमरा कोठारी में झकबा। हमरा शर्मिंदगी महसूस भइल। हम कहनी कि ना, हम तो बस मस्ती करत रहनी, ना आयल रहनी। उह एह बात पर हंसे लगली आ कहली कि कोनो बात नइखे, हम खिड़की खोलल भुला गइल रहनी। हमरा कुछो समझ में ना आवत रहे। उनकर मिजाज के भी पता ना चलत रहे। कबो ऊ अजीब बात कह देत रहली आ कहत रहली कि हम मजाक करत बानी, आ कबो गंभीर होखला पर भी अजीब बात कहत रहली आ कहस कि हम मजाक नइखी करत। हमरा माई के भी हमरा भौजाई से परेशानी होखे लागल रहे। उनकर हरकत पर खीस बरे लागल रहे। अगर मोहल्ला के केहू आवत रहे त हमार माई ओकरा आगे उनकर बुराई भी करत रहली, जबकि मोहल्ला के लोग कहत रहे कि रौरा बहुते भाग्यशाली बानी कि रौरा के इतना सुंदर चांद निहन पतोह मिलल बा। माई कहत रहली कि सुंदरता के अचार डाली का, केहू योग्य भी तो होखे के चाही। जबकि इहे माई रही जौन पहले कहत रहली कि लड़की के सुंदर होखे के चाही, ताकि सब देखे त देख के जर जाए। घर के काम काज त आजकल कोनो लड़की के ना आवेला, बियाह के बाद ही सीखेली सन। बाकी अब माई के नजरिया बदल गई रहे। भौजाई के कोनो बहिन त ना रहे, बाकी उनका रिश्ता में एगो लड़की रहे। उहो उनका जैसन ही सुंदर रही। माई पहले कहत रहली कि उनका रिश्ता हमरा से करावे के बा, बाकी अब हमार माई मना कर देले रहली। हमरा भी कोनो सबक ना रहे। जब भौजाई ऐसन रहली तो उ लड़की कैसन हुई हन, और हम ऐसना औरत के संगे अपन जिंदगी ना गुजार सकत रहनी। भाई यहाँ ना रहले। अगर उनका के पता चलित कि ऐसन हरकत हो रहल बा तो उ हैरान हो जैते और परेशान भी। अगला दिने हम फिर से इंतजार करत रहनी कि आज खिड़की खुलल हुई, बाकी आज जब हम जाए लगनी तब माई हमरा के देख लेहली। ऊ कहली कि यहाँ कहाँ जात बाड़ा। हम कहनी कि दोस्त के फोन हा त हम आंगन में जात बानी। माई कहली कि ओहिजे बात करे के बा, अपना कोठारी में बैठ के बतियाला, ऐसन कौन बात बा। ऊ हमरा के डांटे शुरू कर देहली। खैर हम माई के सोझा कोठरी में वापस आ गईनी, बाकी कुछ समय के बाद फिर से चल गईनी। जब हमरा पक्का विश्वास हो गई कि माई के नींद आ गई बा, बाकी अब की बेर फेरू से खिड़की बंद रहे आ उहे आवाज आवत रहे। हम ध्यान से सुननी, ऊ आवाज ऐसा लागत रहे जैसे भौजाई के कोनो परेशानी में होखस। ता ऊ भाई के याद में रोवत रहली, बाकी उनका हरकत से ई ना बुझात रहे कि भाई के याद उनका आवेला। भाई कहत रहे कि हमरा से ठीक से बात ना करेली। रौरा लोग ओकरा के काम में ता ना लगा के रखेले बानी जा। बाकी ऐसन कुछ ना रहे। फिर ई आवाज काहे आवत रहे। आज हम बहुते परेशान हो गईनी। अगला दिने हम भौजी ले कोनो बात ना कहनी। उ शायद हमरा से मजाक करत रहली। रोज कहत रहली कि खिड़की खोलब, बाकी खिड़की ना खोलत रहली। हम चोर निहर रह जात रहनी। हमरा चिंता अलगा होखत रहे। बाकी आज माई भी हमरा के डांट देले रहली। एही ले हम सोचले रहनी कि ई सब बात मन से हटा दे। वैसे भी हमरा उनका जिंदगी में बोले के कोनो जरूरत नहीं खे। बाकी दूसरा ओरी उ सामान भी हमरा ले ही मंगावत रहली। त हम का करी थी। एक दिन
भाई के फोन आयल और उ कहलन कि 3 महीना खातिर आई हैं और उनका आवे में ढेर दिन नहीं खे, काहे कि उनका छुट्टी मिलत बा। जौना शहर में उ काम करेले उहाँ के हालात खराब बा, जल्दी उनका के वापस भेज दिहल जाई और उ 3 महीना एहिजे रही हैं। ई सुन के हमने के बहुते खुश हो गए जा। बाकी भौजाई के चेहरा के देख के लागत रहे कि वो बहुते परेशान बाड़ी। उनकर चेहरा पर कोनो खुशी ना रहे। उ कहली कि ऐसे ही अफवाह आवत बा कि कुछ वो ना हुई, छुट्टी ना मिली, उन्हीं काम करी है और ये काम ना करी है तो पैसा कहाँ से आई। हमार माई कहली कि तोहरा तो खुश होके के चाही कि तोहार मर्द वापस आवत बाड़े और तोहरा काम अब पैसा के पड़ल बा। तो हमार भौजी उल्टा जवाब देहली और कहली कि पैसा ना आई तो घर कैसे चली, राउर ई बेटा तो कोनो काम ना करेला। जबकि हम घरे जाके लइकन के ट्यूशन देत रहनी, वैसे भी हमार पढ़ाई चलत रहे, हमरा काम करे के का जरूरत रहे। बाबूजी के पेंशन मिलत रहे और भाई भी पूरा घर चलावत रहले। माई कुछ कहे लगली, बाकी हम उनका के चुप करा देनी। हम कहनी कि उ अपन असली रंग दिखावत बाड़ी और एक तरह से घर के माहौल खराब हो जाए और तोहार ब्लड प्रेशर भी बढ़ जाए। माई अपना कोठरी में चल गई। हमरा खुशी भइल कि उ हमार बात मान लेली और शांत हो गई। हम ना चाहत रहनी कि घर में कोनो बवाल होखे। भौजाई छोट छोट बात पर ताना मारे लगली। शायद उनकर उ बढ़िया होखे वाला रूप अब खत्म हो गई रहे और उ अब हमनी के बतावे लागल रहली कि उ कैसन मेहरारू है। हम त भौजाई से दूर रहत रहनी, अपना काम ले काम रखत रहनी। जब भी वो हमरा से कुछ मांगत रहली तो उ ले आके दे देत रहनी। एक दिन हम अपन फोन लेके उनका कोठरी के ओरी से गुजरत रहनी। रात के समय रहे जब वो हमरा के इशारा कैली और हम कोठरी के भीतर चल गईनी। हमरा लागल कि वो हमरा से मजाक करत पाड़ी। हम वापस जाए लगनी, बाकी जैसे ही जाए लगनी हमार डेग रुक गई, काहे कि उ कोठरी के खिड़की खोल देले रहली। एकर मतलब कि उ आज मजाक ना करत रहली। खिड़की खुलल रहे, हम भीतर झांक के देख सकत रहनी। हम एह मौका के ना छोड़ल चाहत रहनी। अगर हमरा हाथे उनकर कमजोरी लाग जाए तो हम माई के जरूर बता देती, अब भाई के भी। बाकी भौजी के पता ना रहे कि आज वो कवन बड़ गलती कैले बाड़ी। अब हमरा दिल में उनका प्रति कोनो इज्जत ना रहे। वो माई से झगड़ा करत रहली और ई सब हमरा नीक ना लागत रहे। हम आगे बढ़नी और काफी हैरान रहनी कि का होखे वाला बा। खिड़की खुलल रहे और कोठारी के बत्ती भी जरत रहे। हम देखे खातिर आपन गर्दन भीतर कैनी तब पहले तक सामने के मंजर हमरा ठीक से ना लौकल। बाकी ओकरा बाद जब हम देखनी तो हम अचरज में पड़ गईनी, हमार होश उड़ गई। अब हमरा पता चलल कि भौजी के दर्द काहे होखत रहे। काहे कि भौजी मोमबत्ती जरा के ओकरा के पिघला के चेहरा और हाथ पर लगावत रहली। गरम गरम मोमबत्ती लगा के जब उस सामने बैठल रहली तो बहुते अजीब लागत रहले। उहो हमरा के देख लेली कि हम भीतर झांकत पानी तो उ हमरा और अजीब नजर से देखे लगली। हमरा डर लागे लागल, हम ओहिजा से चल गईनी। भोरे जब हम भौजाई के कहनी कि रौरा ई का करत रहनी तो कहली कि तोहरा का लागत बा, हम अतना सुंदर काहे बानी। हम हर राती के अपना चेहरा पर मोमबत्ती लगावेनी और एकरा चलते हमार चेहरा और जवन गंदगी ओकरा पर बा उ चेहरा से निकल जाला। यही से हम अपना सुंदर लागेनी। हम सोच लेले रहनी कि भौजाई पागल बाड़ी। अब हम दोबारा उनका ले बात ना कहनी। केहू सुंदरता के खातिर अपना के अतना दर्द देवेला। जवन आदमी आपन ना होखे उ केहू के ना होला। जब वो अपना साथे अतना अन्याय कर सकेली तो केहू के साथे भी कर सकेली। ई बात हम केहू से ना बतौनी। भाई 3 महीना खातिर वापस आ गए। भाई या भौजाई रोज झगड़ा करत रहले। भौजाई बहुते जिद्दी रहली और शायद भाई के उनकर कोनो पुरान चक्कर के बारे में पता चल गई रहे। आजकल वो खूबे लड़त रहले। पहले तो हमनी के खाली आवाज सुनत रहनी जा और फिर ओह लोग के झगड़ा कोठरी ले बहरी आ गई।
भैया कहे लगलन कि हम एह लड़की के संगे ना रहब, ई पागल बाड़ी, इनकर दिमाग खराब बा। एह तरह से बात चलत चलत डाइवोर्स तक चल गई। हमनी के तबो कोशिश करनी जा कि केहू के घर खराब ना होखे। हम भाई के बहुत समझौनी, बाबूजी भी समझौले, बाकी भौजाई अचानक अपना घरे चल गई और वापस आवे से मना करत रहली। हमनी के तब्बो उनका के समझावत रहनी जा, बाकी उन ना मन ली और कुछ दिन बाद उनका ओरी ले कोर्ट के आदेश आ गए। वो हमरा भाई से तलाक लेवे के चाहत रहली। जब भाई भी खिसिया गईले तब कहलन कि हम पहले ही एकरा के ना रखल चाहत रहनी, रौरा लोग के चलते हम सबर कैले रहनी। न जाने भौजी कैसन रहली, का चाहत रहली, उनका अपना पर बहुते गुरूर रहे। हमार माई भी बहुते परेशान रहली, काहे कि मम्मीला कोर्ट में चल गए रहे। भाई कहलन कि रौरा लड़की के शकल देखनी, बाकी ओकर चरित्र और ओकर बुद्धि ना देखनी, खाली शकल देख के ले आईनी। दोस्त लोग, रौरा सभे से भी निहोरा बा कि खाली केहू के सुंदरता ना देखे के चाही, सब कुछ देखला के बाद ही बियाह करी, काहे कि बियाह कोनो खेल ना ह। धन्यवाद दोस्तन लोग के।